मस्त मस्त वेळ करण्याची दैकोर खंब्या मागशी पुणीरा ಗಾರ ನಮ್ಮ ಗೋಪಮ್ಮ ನಿನ್ನ ಮಗ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ ಗೋಪಮ್ಮ ನಿನ್ನ ಮಗ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಮಗ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ ಗೋಪಮ್ಮ ನಿನ್ನ ಮಗ ಎಂಥ ಠಾವಳಿಗಾರ ನಮ್ಮ याचे नुड कोणाला ಹಣವನ್ನು ಕೊಡುವೆನೆಂದು ಗುಣದಿಂದ ಎನ್ನ ತಂದ ಹಣವನ್ನು ಕೊಡುವೆನೆಂದು ಗುಣದಿಂದ ಎನ್ನ ತಂದ ಹಣವನ್ನು ಕೊಡುವೆ
ಖುಷಿಯಲ್ಲ ಸಂತೋಷದ ಅಂಗದೇವು ಪಾರ್ಥಸಾರಥಿ ಕೃಷ್ಣ ಪ್ರತಿವರ್ಷ ಸಪ್ತಮಿ ವೇಳಾರಿ ಸರ್ವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯೋಜನೆ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರು ನ್ಯಾಷನಲ್ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ಸಮಿತಿಯಿಂದ ಸನ್ನಿಧಾನ ಆಗಿಲ್ಲ ಪೂರ ಸಹಕಾರ गट्टी सांगू का काही माणसाला स्वामी तुम्ही पुरा मशीन चंद्रकोर कार्यक्रम बाकी अनेक अनाउन्समेंट पर 11 तारीख 15 तारीख हांगा चंडिका सदस्य चंडिका हवन सांगतो सर्व समाज बांधव मंडळी येऊन स्वाम्यांना देवाला दर्शन देवो स्वाम्यांना गाव प्रसाद देवो तुला विशेष जावनो 15 तारखेला शुक्रवार सरस्वती पूर्ण होते ते दिवसो विशेष जावून कुमारी बोलवर आसा 5 वर्ष जागून 10 वर्ष भितर चलिये देवारी तांगे नाव महालक्ष्मी स्वरूप जावं आम्ही तिका आराधना करताली ते दुसरो सरस्वती तिका आराधना अशींची भावरस विकायची चेले चलवाना हांगा कुमारी जावं बैसून गावाला प्रसाद देवका स्वाम्याला नत हस्ताना प्रसाद देवका दुनिया कुटुंब समाज सर्व मातृवर्गाला गौतम सकाळी 9:30 गंटेतल्या मुद्राधारण प्रारंभ जाता सर्व उपनेतांनी मुद्राधारण घेवचे आशिल्ल्यान 9:30 कामाक घेवन येता तशींची सर्व समाज बांधवांना विनंती करून येता
श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मन्दिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मंदिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण